तो जय जोहार संगवारी हो, आज हमन जात हन फिर से एक गाना के मेकिंग करे, म्यूजिक वीडियो, वो भी जीएस चंद्रा के। संगवारी हो, जात हन मालखरौदा, ब्लॉग में बने रहो। कुंघरे रहे का रे? आय? कैसे का? हीरोइन मन? एती आवा, एती आवा। तो हो गे नाश्ता पानी? हो गे मालिक, नाश्ता पानी। बासी उसी। बासी उसी खा के। कैसे? का का लेबे? पसंद है ना? अउ वो चाहिए का? No, yeah, I no smoking. ऐसे वाला? No, I no, I am सादा सादा। मैं वो कहा था, वो वाला। जोहार संगवारी हो, हमन मनका देवी बोथिया पहुंच चुके हन। ए दे देखा संगवारी हो, ए दे, और ए दे बजरंग बली हे। और हमन अभी ये जगह शूटिंग करबो। ये मतलब नवरात्रि वाला गाना है, भक्ति वाला है, दुर्गा देवी जस गीत। और मोर साथ में है हमार एक्टर जोशी श्री, हावे रुक्साना और हावे कृष्णा। Yes sir. Krishna कॉमेडियन, आप मन तो जानत ही है। अब मोला तो जानते थे कैमरामैन, तो संगवारी हो, तो ब्लॉग में बने रह जी। और मतलब नवरात्रि में गाना जो भी अभी 7 मिनट के गाना है, सभी साथी मन और आत हे। आज के मेन एक्टर्स है जीएस चंद्रा और लड़की का नाम है ना, लड़की की फलानी, नहीं ना, नाम नहीं याद संगवारी हो, तो फलानी कर देता हूँ। तो नाम हावे जीएस चंद्र संग फलानी। तो शूटिंग चलही, बहुत जोरदार है। ओकर बड़े भैया के रोल करही, पूरा ओकर भाभी के रोल बड़े, पूरा ससुर के, पूरा ससुर कर सकते। तो ब्लॉग में बने रहा, पूरा बहुत ही मजा आने वाला है, जोरदार है संगवारी हो। तो ठीक है, चला मिलथन और बीटीएस में। तो बहुत अच्छा है। तो कृष्णा कुछ बोलना चाहत हे का? मोला खुद याद है, बहुत टाइम के बोलने लगे। चल। वीडियो तो देखथा, लेकिन एक तो दिमाग खराब हो जाथे मैं तुमन के देख के। जनता मन देखत हा, दर्शक मन देखत हा, कम से कम वो लाल रंग के बटन है, लाल रंग जेमे सब्सक्राइब लिखा है, वो बटन ला मसके में का दिक्कत है बताओ? और लाइक बताओ ना, बताओ ना। और लाइक करे में। और लाइक के ऐसे करके ठेंगा वाला बटन दे है, ओला मसक देव ना भाई, गुस्सा ला वही में उतार देवा। कतक ले समझा तुमन ला। और कमेंट में जो कुछ गाली दी है तो मोला देत रही हो। लेवा बजरंग बली के दर्शन कर लो जी। हाँ, जे है बजरंग बली लाइक करही ना, तो ओला ओकर मनोकामना पूरा हो जाही। तो संगवारी हो, हमन के अभी भोथिया में जो शूटिंग चलत है मंदिर के अंदर में, और पूरा हमन के टीम आए हुए हैं और पूजा वगैरह हो गई थे। मंदिर मस्त है। एक जय जोहार संगवारी हो। चला, अब चला ऐसा। ले जाता हूँ संगवारी। तो संगवारी हो, हमन फर्स्ट, मतलब, वो जगह हो गइस हे, हमन जात हन अभी बोथिया के अंदर जात हन। बोथिया के अंदर, घर के सीन है, शूटिंग है। घर के सीन है। हाँ, लड़ाई झगड़ा वाला। का सीन है? वो गाड़ी छूटे, चला भाई, आवा। चला, आवा, आवा। हमन लोग अभी जात हन बोथिया में। चला, फिर मिलबो आप। कैसे? तोर तो एक्टिंग खतरनाक है जी। तोर एक्टिंग खतरनाक है। Thank you. मोला नहीं पूछा। तोर एक्टिंग रोना खतरनाक। मेरा एक्टिंग कतई खतरनाक। तो अभी मैं रोऊंगी यहाँ पर, तो उसके लिए मैं कुछ प्रोडक्ट्स निकालूंगी जो आपको मैं दिखाती हूँ। मैं कल तो इसको आँख में लगाएंगे हम लोग, फिर आपको दिखाते हैं। तो संगवारी हो, अभी शूटिंग हो गिस एमेर के जगह के लोकेशन के। ए जगह लोकेशन हो गई मेर के, मस्त आहे, एक्टिंग मस्त करेन, बस बने रहिहा मोर आईडी में, GSK Chandra. मारिस हे का तुम? अब्बड़ जोर से मारे यार। मतलब यार, ये संगवारी हो, हमन के घर के सीन कंप्लीट हो गिस हे दे। देख सकत हो, दर्शक मन आए हे। का नाम है जी तो? उसके धनंजय। मोबाइल। पवन मोबाइल। मोबाइल फ्री में देथस कहिके सुने रहे। हाँ, हाँ, मोबाइल नहीं, गिफ्ट फ्री में देता। हाँ, अच्छा। रितेश। और हमार प्रोडक्शन मैनेजर सुपरस्टार दिलीप कुमार। फेसबुक और यही मन बहुत ज्यादा देखे होइहा संगवारी हो, दिलीप म्यूजिक प्रोडक्शन। नहीं? हाँ। पोस्ट कर दे रे आज। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन आए हन बोथिया गांव में, देख सकत हो शूटिंग चलत हे। गाना के बोल तो पता नहीं मोला, अभी आए हूँ लेट में त। नवरात्रि वाला गाना। नवरात्रि वाला गाना है, बहुत जल्द देखे मिलही। का चैनल में आथे? अभी गोपाल म्यूजिक प्रोडक्शन में। गोपाल म्यूजिक प्रोडक्शन चैनल में आथे, त वीडियो में देखत रहिहा, ब्लॉग ला घलो, त पता चल जाही आप मन ला गाना कैसे बनत हे, कहाँ शूटिंग होत हे, सब चीज पता चल जाही। तोर गाना कब आने वाला है? मोर गाना अभी रेडी हे गा। शूटिंग करे बाची। शूटिंग करबो संग। हाँ, शूटिंग करबो एकर बाद, ठीक है। ये देखा, ये दे, हम एक घर में अभी शूटिंग करने वाला हन, ये दे जाने वाला हन। और गरुआ बछरू सबे छे, ये दे डॉग है। ये घर में हमन के ही करने वाले हैं। रियल कुत्ता अउ हाइब्रिड कुत्ता अउ कुत्ता में का अंतर जानत हा? हाँ। ये दे। समझ गया ना? देखा? ओए! भाई। चुप, चुप। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर एक जबरदस्त भक्ति सॉन्ग आए हे मल्टी टैलेंट म्यूजिक स्टूडियो में, जेकर नाम हवय भोले भंडारी, और ओकर एक्टिंग खुद मैं करे हूँ, और नायिका हवय ये रुखसाना जी। तो जबरदस्त हम दोनों के जोड़ी में आप ला मनोरंजन कराए बर, इमोशनल करे बर, रुलाए बर, अउ एक थपरा पीट डाल देला, कचर कचर करा दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन के शूटिंग चलत रहिस हे और हमन के गाना भी आहे, तो गोपाल भाई बोलही, कुछ बता जी। जय जोहार संगवारी हो, मोर नाम गोपाल चंद्रा है। आज हमन के शूटिंग चलत हे भक्ति गाना के, और आज ही MLT music में बहुत ही सुंदर सॉन्ग आए हे, लाली लाली लिपस्टिक। आप मन जावा देखा, 4K में देखिहा ना, कम में मत देखिहा, बहुत ही मजा आही। मेकअप के लिए कोई बाहर से आदमी आए हे, मतलब कोई लड़की बाहर से आए हे, बताइए बारे में बतावा। सो गाइस, यहाँ पर है पीहू दीदी, जो कि बहुत ही अच्छा मेकअप करती है। अरे यार, छत्तीसगढ़ी में गोठियाथों। त संगवारी हो, देखा मेकअप मोर अच्छा से, बहुत अच्छा से होए, त आप मन पीहू दीदी ला संपर्क कर सकत हा और बहुत ही अच्छा मेकअप कर। अरे भाई, ते कट कर एक ए, देहा तो गोठिया। संगवारी हो, आज मेकअप के लिए स्पेशल बाहर से बुलाए हमन संगवारी हो, तो बताइए। हेलो फ्रेंड्स, तो फाइनली आज पीहू दीदी आए हे। छत्तीसगढ़ी में नहीं आए का तोला? अरे आथे ना, आथे। तो छत्तीसगढ़ी में बोल ना जी। हाँ, त संगवारी हो, ए मेर आए हे आज पीहू दीदी, जो कि शक्ति में एकर पार्लर हे और आप मन एला बहुत अच्छा से जानत होइहा और जो कि बहुत ही अच्छा मेकअप करथे, त आप मन भी जल्दी संपर्क करा। और भूल गई। संपर्क करबो। बस, बस। हो गया, हो गया, कट करो। पार्लर के नाम बताना जी। काफी है, इतना काफी है। पीहू मेकओवर। डन, डन, नहीं लगेगा अब। नाम बताओ। बस, ओला कट करते हैं, हमन ठीक दिखत। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बाहर से कोई पार्लर वाली आहे और झकास मतलब करथे, मतलब मेकअप वगैरह को, और बताही कुछ। हेलो फ्रेंड्स, सो फाइनली आज पीहू दीदी आए हे, जो कि तो छत्तीसगढ़ी नहीं का? नहीं आवे? आथे ना, आथे ना। त संगवारी हो। रहन दो, रहन दो आज अभी। पीहू जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मेकअप के लिए हमन बाहर से कोई स्पेशल मेकअप वाली बुलाए हन, त एकदम स्पेशल मेकअप करत हे, त बताही। सो फ्रेंड्स, आज पीहू दीदी आई है हम लोग के पास, जो कि तो तोला छत्तीसगढ़ी गोठियाई नहीं आवे हो? चल भाई, खत्म, खत्म। ये फिर वैसे ही पागल हो गया। कैसे इंसान? जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मेकअप के लिए स्पेशल हमन बाहर से बुलाए हन, ओहा डिटेल बताही संगवारी हो। सो हेलो फ्रेंड्स, आज हम लोग के पास आई है पीहू दीदी, जो कि बहुत ही अच्छा मेकअप करती है। तोला हिंदी बोले नहीं आवे? अब मोर बिगड़ा दे। हाँ, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के लिए मेकअप के लिए स्पेशल बाहर से बुलाए हन, वो कुछ बताही, मेकअप स्पेशल करथे ओकर बारे में बता जी। सो हेलो फ्रेंड्स, आज मेरे पास आई है पीहू दीदी, जो कि बहुत ही अच्छा मेकअप करती है। तोला छत्तीसगढ़ी नहीं आए का गोठियाबो? अरे आथे ना भाई, ले गोठियात हूँ। छत्तीसगढ़ी में त बोल। जय जोहार संगवारी हो, आज मोर साथ आए हे पीहू दीदी, जेकर सक्ती मा ब्यूटी पार्लर हे। आप मन बहुत ही अच्छा से जानत होइहा पीहू दीदी ला, त आप मन बहुत जल्दी संपर्क करा, जो कि बहुत ही अच्छा मेकअप करथे। तो एकर पार्लर हे पवन मोबाइल के बगल मा, परमेश्वरी पीहू ब्यूटी पार्लर के बगल। परमेश्वरी स्कूल के बगल। कतना चार्ज पड़थे एक मेकअप के? एक मेकअप के जसना डिमांड रही, उसना चार्ज लेथन ना। पूरा दिन भर के कराना है तो जतना जैसे शूटिंग वगैरह में आथा त कतना चार्ज लगथे शूटिंग वगैरह में? 5000, 7000 स्टार्टिंग तो संगवारी हो, अभी मैं ना थोड़ा गरीब के रोल करत हूँ, तो मैं थोड़ा गरीब जैसे दिखत हूँ। मोर में ज्यादा फोकस मत करियो। लेकिन स्पेशल मेकअप करे है, देख साफ साफ दिखत, मस्त लगा। हो अच्छे से। अरे कारी उन गोरी घलो कर देथे का ना का? तो अभी शूटिंग चलत हे। और देखा मन के कचरबाजी ला पूरा, इसने होथे शूटिंग में पूरा कचरबाजी। तै जा ला बे, जा त मत बे, जा। फिर तुमन के केचर केचर करता। ए, चला। होते, होते। लाठी लेके निकल तो। कहाँ से? संगवारी होए तो देती है तो सुता तो देखा। बताए? रात भर के सुते नहीं है। ये तो देती पूरा काम धाम है। अब गुर्री गुर्री देखत हे। सुन तो, हाँ। दोनों झन के फोटो खींच के मोल बता तो, एक घंटा कैमरा में खींच। देखा, कलंकनी ला देखा संगवारी। गरम पड़ गए सफा मोर। हाँ। दोबारा घर में आके मत। हाय गाइस। देखा संगवारी हो, खा के हम कर दिस। बाबा थे। चालू करवाना यार, टाइम पास करा था। संगवारी हो, देखा हमन के अभी शूटिंग चलत हवे। हीरो हीरोइन मन देखा कैसे बैठे हे, देखा। घाम में अतके समस्या करत हे, देखा। देखत रह संगवारी हो। एक्शन। गात रह, गात रह, गात रह, गात रह। संगवारी हो, हमन के शूटिंग कंप्लीट हो चुकी हे, हमन जात हन अब घर। चिल्ला रहा वही है, साथे संगवारी। यूट्यूब वाले बाबा हैं। देखा थन का। ये मिल लीजिए। ये नाता पे। हाँ। चलो, हाँ। गाना गाना ही माँ। मैं बहुत थक गई हूँ। तो रोओगे? मेरे पास अब कोई एनर्जी नहीं है। यहाँ पे अभी हमारा शूट होने वाला है, आप सब देख सकते हैं। चल। और रीना को लेके आएगा, मंदिर ले जाएगा। लेट में निकल भाई। और एको थाने में रावण है। तो संगवारी हो, हमन जंगल में आ चुके हन शूटिंग करे बर। बहुत डर तो लगत हे एकदम, मतलब अभी गरजत भी हे संगवारी हो, देखा एदे, एक नंबर के जगह हे शूटिंग करे के लायक। ये भोथिया के जंगल हे और देख सकत हो पूरा नेचुरली एकदम मजा आ गई संगवारी हो जगह। चल, चल, आओ, आओ, आओ। चलो पीछे की। स्माइल हुआ, स्माइल। खुश हो जाओ। थोड़ा गले मिल ले, गले मिल ले। यहाँ से। हाथ भी करो तो। चल, अब चला, ऐसे एकदम से बता। अरे, जोर से लग गया यार, रुको। चलो, हो गया, चलो। बस, ये तो बढ़िया बन गया। लेकिन बढ़िया बन गया। दे दो, दो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। चलो। चला। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। संगवारी हो, मोर नाम गोपाल चंद्रा हे। मोर नया गाना, भक्ति गाना आने वाला हे, जीएसके म्यूजिक में आने वाला हे। और एकर नाम पीहू चंद्रा हे। ये, अरे यार, नहीं। मोर नाम, जय छत्तीसगढ़, जय माता दी। मोर नाम गोपाल सिंह चंद्रा हे। मोर एक ठो भक्ति गाने आने वाला हे जीएसके चंद्रा म्यूजिक मा। एकर नाम हे कुमकुम चंद्रा, जेकर फर्स्ट एल्बम में भक्ति सॉन्ग हे, बहुत ही सुंदर सॉन्ग हे। आप मन लाइक सब्सक्राइब कर दा संगवारी हो। ये बहुत ही जल्द आने वाला हे, गणेश चतुर्थी के बीच में आ जाही। अब आप मन देखे बर मत भूलिहा, अधिक से अधिक शेयर कर दा। जय जोहार, जय माता दी। देख सकत हा, मेनका दाई के मंदिर में हमन के शूटिंग कंप्लीट हो गिस हे और हमन अभी घर निकलने वाला हन और पूरा कंप्लीट हो गिस हे, देख सकत हा एदे। और हमन जाने वाला हन। पानी दो ना, पानी।